नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइजिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। नेपाः व चीन दथुया स्वापूयात क्वातुकाः यंकेगु प्रधानमन्त्री ओलीया धापू। बजेट भाषण जुइ न्ह्यः हे बजेट पिने वये धुंकूगु धासें कांग्रेसपाखें संसद बैठकय् पंगः थन। वैदेशिक रोजगारय् वनीपिं मिसापिनिगु पेशागत हितया निंतिं तीव्र प्रतिक्रिया टोली गठन। बालबालिकाया बारे सञ्चारकर्मीपिन्त अभिमुखीकरण जुल। आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं वइगु दिनय् नेपाः व चीन दथुया स्वापू क्वातुकाः यंकेगु खँ तयादीगु दु। सोमबाः चीनया नागरिक वाङ जिङ नं च्वयादीगु हिमाल गयेगु सम्बन्धी सफू विमोचन यानादिसें प्रधानमन्त्री ओलीं अथे धयादीगु खः। वय्कलं हिमाल गयेगु सम्बन्धी चीनया नागरिकं च्वयादीगु सफुतिइ निगू देश सम्बन्ध अझ नं क्वातुकाः यंकेगु नापं हिमाल गइपिं सम्बन्धी हलिंन्यंकया नागरिकं समेत ज्ञान काइगु विश्वास प्वंकादीगु खः। ज्याझ्वलय् नेपाःया निंतिं चीनया राजदूत उचुन्तायात प्रधानमन्त्री केपी ओलीया चीन भ्रमणं निगू देय्या स्वापूइ न्हूगु अध्याय सुरु जूगु धयादिसें वइगु दिनय् निगू देय्या स्वापूयात अझ नं बांलाकाः यंकेगु धारणा प्वंकादीगु खः। उगु सफुतिइ हिमाल गइबलय्या अनुभव, तरिका व ऐतिहासिक सफलता विषयलय् च्वयातःगु दु। पर्वतारोही चीनया नागरिक जिङ नं 143 न्हु विकास सगरमाथा नापं हलिंन्यंकया न्हय्गू महादेशया गुंगू हिमाल गयाः उगु सफू च्वःगु खः। सरकारं बजेट सार्वजनिक यायेगु न्ह्यः हे बजेट पिहां वये धुंकूगु धासें नेपाली कांग्रेसपाखें सोमबाःया संसद बैठकय् पंगः थंगु दु। बजेट भाषण याये न्ह्यः हे बजेट पित बी धुंकूगु धासें कांग्रेस सांसदपिं सोमबाः प्यक्वः तक बैठक अवरुद्ध याःगु खः। लगातार सदन अवरुद्ध जूगुलिं सभामुख ओमचरी घर्तीं मंगलबार सुथय् 11 बजे च्वनेगु निंतिं बैठक स्थगित यानादीगु खः। सोमबाः स्वंगू व्यवस्थापिका संसदया बैठकय् नेपाली कांग्रेसया नेता नापं पुलांम्ह मन्त्री रामशरण महतं बजेट सार्वजनिक जुइ न्ह्यः हे बजेट सम्बन्धी फुक्क सुचं सञ्चार माध्यमय् वःगु धयादिसें उकिया सत्य तथ्य छानबिन यायेमाःगु माग यानादीगु खः। महतं बजेट सार्वजनिक जुइ न्ह्यः हे छगू राष्ट्रिय दैनिकय् बजेटया तथ्यांक सार्वजनिक जूगु धयादिसें थुकिं शेयर बजारय् नं लिच्वः लाकूगु धयादिल। कांग्रेसया सांसदपिन्सं छानबिन समिति गठनया माग यासें माग पूरा मजूतले बैठक न्ह्याके मबीगु अडान काःगु खः। सार्वभौम संसदया विशेषाधिकारय् घात चुइक बजेट सार्वजनिक जुइ न्ह्यः हे बजेट पिहां वःगु विषय गम्भीर जूगु वय्कःपिनिगु धापू दु। बजेट सूचना सुविधा मन्त्रालयको वेबसाइटमा बजेट घोषणा, बजेटका फिगरहरू घोषणा भइसकेका रहेछन्। सरकारको शनिबार सार्वजनिक गरेको बजेट निर्माणकै क्रममा बीमा सम्बन्धी योजना पहिल्यै चुहावट भएपछि शेयर बजारमै कीर्तिमानी कारोबार भएको कुरा विश्लेषण गर्न सकिन्छ। आपत्तिको विषय हो, घोर आपत्तिको विषय हो। संसदीय मूल्य मान्यता तोडिएको छ र साथसाथै संसदको विशेषाधिकार हनन भएको छ। यसबारे निष्पक्ष छानबिन नहुन्जेलसम्म यो सदन अगाडि बढ्न सक्दैन। यो नेपाली कांग्रेसको अडान हो, सभामुख महोदय। नेकपा एमालेया उपाध्यक्ष वामदेव गौतमं थुगु बजेट आःतकया हे जनमुखी व उत्कृष्ट बजेट जूगु दाबी यानादीगु दु। आःतकया हे जनमुखी व उत्कृष्ट बजेट वःगुलिं न्हापाया अर्थमन्त्रीयात पार्टी दुने यक्व दबाब वयाच्वंगु द्वपं नं वय्कलं बियादिल। बजेट न्ह्यःया सहलह व थीथी कथंया अनुमानय् सञ्चार माध्यमं समाचार च्वःगु जुइमाः धकाः अनुमान गौतमं यानादीगु खः। 10 खर्ब 48 अर्ब 92 करोडको बजेट आउँदैछ भनेर भन्यो। त्यो त जो कसैले पनि अनुमान गर्ने विषय, त्यसले के नोक्सान गरेछ? तर त्यो संसदमा चाहिँ प्रस्तुत गर्ने हो। यो अर्थमन्त्रीले बाहिर भने त होइन नि, संस्थागत रूपमा बाहिर गएको त होइन नि, लिक भएर कहीँबाट चुहिएर चाहिँ बाहिर गयो भनेर भने त्यसको निम्ति सरी भन्न सकिन्छ। अथे कांग्रेसया डाक्टर रामशरण महतं बजेट पेश याये न्ह्यः हे बजेट पिहां वये धुंकूगु विषयलय् संसदयात जानकारी बीमाःगु खँ तयादिल। सोमबाः बजेटय् सहलह यायेगु निंतिं सःतूगु संसद बैठकय् पंगः थसें कांग्रेस सांसदपिन्सं न्ह्यवः हे बजेट लिक जूगु धासें छानबिनया माग यासें संसद बैठकय् पंगः थंगु खः। बजेट सम्बन्धी सूचना बजेट वाचन हुनुभन्दा अगाडि सार्वजनिक हुनुहुन्न। सार्वजनिक भए। कसरी लिक भयो, कसरी सूचना अगाडि गयो, त्यो बारेमा त छानबिन गर्नुपर्छ संसद। योभन्दा अगाडि पनि छानबिन समिति गठन भएको छ र अहिले पनि छानबिन समिति गठन होस् भन्ने हाम्रो भनाइ। नेपाल मण्डल समाचारया आःयागु दिपा दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। वैदेशिक रोजगारय् वनीपिं मिसापिनिगु पेशागत हितया निंतिं तीव्र प्रतिक्रिया टोली गठन। बालबालिकाया बारे सञ्चारकर्मीपिन्त अभिमुखीकरण जुल। आः ल्यंदनिगु पूवंक समाचार। वैदेशिक रोजगारय् वनीपिं मिसापिं ज्यामिया सुरक्षा व पेशागत हितया प्रवर्धन यायेगु आजु तयाः श्रम नाप रोजगार मन्त्रालयं तीव्र प्रतिक्रिया टोली गठन याःगु दु। सोमबार सिंहदरबारय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् श्रम मन्त्री दीपक बोहरां तीव्र प्रतिक्रिया टोलीया उलेज्या यानादिल। न्याम्ह सदस्य दुगु पुचःया संयोजकय् श्रम नाप रोजगार सहसचिव आभा श्रेष्ठ कर्ण जुयादीसा सदस्यय् वैदेशिक रोजगार प्रवर्धन बोर्डया निर्देशक निर्मला थापा, वैदेशिक रोजगार विभागया निर्देशक रमा भट्टराई नाप मन्त्रालयया शाखा अधिकृत पार्वती शर्मा व सन्माया रम्तेल दुथ्याः। पुचलं मुख्य यानाः सरोकारवाला निकाय व सम्बन्धित संस्था नाप समन्वय यायेगु कार्यादेश दुगु मन्त्रालयं धाःगु दु। ज्याझ्वलय् मन्त्री बोहरां मिसापिं घरेलु कामदारय् खनेदुगु समस्यायात म्हो यायेगु निंतिं थुगु ज्याझ्वलं ग्वाहालि जुइगु विश्वास प्वंकादिल। वैदेशिक रोजगार ऐन, नियमावली सम्बन्धी कार्यविधि व निर्देशिकाया उद्देश्य हासिल यायेगुलिइ ग्वाहालि जुइगु कुतःकथं मन्त्रिपरिषदया निर्णयकथं श्रम नाप रोजगार मन्त्रालयं तीव्र प्रतिक्रिया टोली गठन याःगु खः। यदि नियम कानुनले यदि हामीले अझ बढी थिच्न सक्दैनौँ भने अब नियम कानुन संशोधन गरेर यी मानव तस्करी गर्ने, खास गरी महिलाहरूलाई चाहिँ के भने एउटा कमोडिटीको रूपमा तस्करी गर्नेलाई जिरो टलरेन्सको रूपमा सरकारले त्यसलाई चाहिँ हेरेर कडाभन्दा कडा कानुन बनाएर तिनलाई चाहिँ कानुनको घेराभित्र ल्याउने, त्यो हाम्रो उद्देश्य हो। सरकारं सार्वजनिक याःगु ऊर्जा संकट निवारण कार्ययोजना उल्लेख जूगु महत्वपूर्ण विषयया कार्यान्वयन प्रक्रिया सुरु मजूगु धासें सांसदपिन्सं आपत्ति प्वंकूगु दु। सिंहदरबारय् सोमबार स्वंगू सांसदया कृषि नाप जलस्रोत समितिया बैठकय् धारणा तयादीपिं अप्वः धइथें सांसदं सरकारं महत्वाकांक्षी कार्यक्रम सार्वजनिक याःगु जूसां नं कार्यान्वयन धाःसा तसकं हे कमजोर जूगु धयादिल। सरकारं उगु कार्ययोजनायात ध्यानय् मब्यूगु गुनासो वय्कःपिन्सं यानादीगु खः। दच्छि दुने अनुभव जुइगु कथं विद्युतीय कटौती अन्त्य यायेगु व निदँ दुने पूर्ण कथं अन्त्य यायेगु योजना सरकारं वंगु असोजय् सार्वजनिक याःगु जूसां नं सरकारया क्रियाशीलता सन्तोषजनक मजूगु वय्कःपिन्सं धयादिल। समितिं ऊर्जा संकट सम्बन्धी कार्ययोजना तत्काल कार्यान्वयन सुरु यायेत ऊर्जा मन्त्रालययात निर्देशन ब्यूगु दु। समितिं थीथी निकाययात निर्देशन ब्यूसें घोषणायात व्यावहारिक रूप बीत आग्रह यानागु सभापति गगन थापां जानकारी यानादिल। समितिं जलविद्युत आयोजना नाप सम्बन्धित मन्त्रालयया उच्च अधिकारीयात सःताः संकटकालीन कार्ययोजनाया विषयलय् सहलह नं याःगु दु। सरकारले विशेष महत्त्वको साथ घोषणा गरेको कार्ययोजनाको कार्यतालिका प्रारम्भमै प्रभावित हुँदा यो कार्ययोजनामा लक्षित कामहरू समग्रमा नै प्रभावित हुने देखिन्छ। अतः कार्ययोजनामा उल्लेखित कामहरू कार्यान्वयनको सुनिश्चितता गर्न आवश्यक कानुनी, प्राविधिक र प्रशासनिक कामहरू गर्नका लागि कार्यतालिकाको समय सीमा संशोधन गर्न आवश्यक छ भने तत्काल संशोधन गर्न र सो अनुरूपको काम कार्यतालिका अनुसार तोकिएकै समयमा सकिने सुनिश्चितताका लागि तदारुकताका साथ काम गर्न कार्ययोजनासँग सम्बन्धित सम्पूर्ण जिम्मेवार निकायलाई समन्वय गर्दै आवश्यक काम अगाडि बढाउन ऊर्जा मन्त्रालयलाई निर्देशन दिने। सोमबार युनिसेफया ग्वाहालि संघीय मामिला तथा स्थानीय विकास मन्त्रालयया ग्वसालय् सोमबार यलय् बालबालिकापिंगु बारे सञ्चारकर्मीपिन्त अभिमुखीकरण ज्याझ्वः याःगु दु। ज्याझ्वलय् न्ह्यब्वयेगु झ्वलय् थीथी व्यक्तिपिन्सं न्ह्याथेजाःगु अवस्थाय् नं बालबालिकाया अधिकारप्रति सम्मान यायेमाःगु, बालबालिकाया विषयलय् वकालत यायेमाःगु व बाल अधिकारया विषयलय् प्रवर्धन यायेमाःगु लगायतया खँ न्ह्यथनादीगु खः। नापं ज्याझ्वलय् बालबालिकाया विषयलय् समाचार स्वयेबलय् पत्रकारपिन्सं ध्यान बीमाःगु खँ तकं प्रस्तुत याःगु खः। ज्याझ्वलय् बाल अधिरुचियात प्राथमिकता, अधिकारया कार्यान्वयन, बाल बिचाः, गोप्यताया रक्षा, अभिभावकीय दायित्व, बालश्रम, यौन शोषण लगायतया विषयलय् कार्यपौ तकं न्ह्यब्वयादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। नेपाः व चीन दथुया स्वापूयात क्वातुका यंकेगु प्रधानमन्त्री ओलीया धापू। बजेट भाषण जुइ न्ह्यः हे बजेट पिने वये धुंकूगु धासें कांग्रेसपाखें संसद बैठकय् पंगः थन। वैदेशिक रोजगारय् वनीपिं मिसापिनिगु पेशागत हितया निंतिं तीव्र प्रतिक्रिया टोली गठन। बालबालिकाया बारे सञ्चारकर्मीपिन्त अभिमुखीकरण जुल। आःयात नेपाल मण्डल समाचार थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल।